स्टूडेंट के माने हमनी के कास्ट सर्टिफिकेट नहीं है। मोर बेटा है কোন দিকে কো। স্টুডেন্ট के नहीं है, छुआ छुआली के লাগে যাই কে মেট্রিক পাস করবেন, তারপরে खड़ा होले होते। होते एडमिशन टाइम में नहीं है ना, वो लाइन লাগে होते, লাইন লাগলেও भी লাভ নাই খেছে, অকল রসিদটাহে পাবা, সার্টিফিকেট নাই পাবা। গতিকে হয়েছে এখানে সে তুমি নিজর ছুয়া পুতাকের কাগজপত্র সব তো ঠিক করে রাখতে লাগি না, লাগি নাই নিজর এখন গুটকের মহিলাগিলাকে এখন কাস্ট সার্টিফিকেট নাই হলে তো যে গুটো মে তো নাই হতে কাম নাই নাই হয় না। গতিকে প্রত্যেকটা মে তো কাস্ট সার্টিফিকেট দরকার है। তো উনি যে কোন জাতকের আদমি লাগে, ওটা তো প্রমাণ একটা লাগেলা না, লাগি নাই? হ্যাঁ, তো উনি উরাং লাগানা, মুন্ডা লাগানা, খাড়িয়া লাগানা, তাঁতি লাগানা, কি লাগা, তো উনি ওটা লাগি। গতিকে হয়েছে এই বস্তুটা তোহনিকে বহুত জরুরি है। हमने जातीय सम्मिलनी देला, কিন্তু সার্টিফিকেটটা মে তোহনিকে লিখল রহি, ই উরাং লাগে, ই মুন্ডা লাগে, ই খাড়িয়া লাগে, এইরকম সার্টিফিকেট আवेला, সার্টিফিকেট আवेला। গতিকে অহাছে এই বস্তুটা মে তোহনি টিজিএল, এক্স টিজিএল অন্যান্য हमनी এখন তো সরকার সঙ্গে আলোচনা চলতে যে हमनी অলরেডি हमनी के এই বাদগিলাকে রাস্তে আদমি সঙ্গে কীরকম সহজে সার্টিফিকেট পাবেন, এইকে রাস্তে ব্যবস্থা করে রাস্তে আমি চলতে হয় বাদগিলা। গতিকে আর এখন কিন্তু অন্য সমাজকে আদমি দেখা উরাং, মুন্ডা, খাড়িয়া, তাঁতি এইগিলা আদমি সকে যত আদিবাসী মূলকে আদমি লাগেন, এই সবের রাস্তে সার্টিফিকেটটা পাইলে দিগদার দেখে। কিন্তু জন সব আদিবাসী মূলকের বাহির মেও কিছুমান আদমি আহেন নাই, আহেন জান এখন কৈরি সব হয় না, কুর্মি আহেন, কুর্মি সব আমনিকের মাঝে লাইন, কিন্তু কুর্মি হোক, গোয়ালা হোক, কৈরি হোক, এখন জন সব এই তনিকের সাহু হোক, এই যে এইসব আহেন, এই সবকের এক একটা ও সাহু हमनी में आहे और बाहिर में भी आए হয় না, कुर्मी हमनी के में आहे, बाहिर में भी कुर्मी आए, तो सुविधाटा उसको बोल ले कुर्मी के नाम से, साहू के नाम से, कोयरी के नाम से। तो हमनी के একটা নিয়ম आहे যে हमनी ঠিন से সার্টিফিকেট लेक ले उ মানে হেরি তোহনিকের এই साहू समाज से लिखाई के आने उ जे हमनी के आदिवासी साहू लगे, वो साहू समाज से लिख के देख लगे। যদি उ केवट लगे तो आदिवासी हमनी उसे केवट समाज है, तो केवट समाज से हमनी के लिख के देले है, हमनी सर्टिफिकेट इशू करीला। तो प्रत्येकटा जे कोयरी के भी एक, साहू के भी एक, कुर्मी के भी, कुर्मी सबके गांव सभा है नहीं जाना, गांव सब कुर्मी महतो सबके तो कुर्मी गांव सभाटा लिख के देख लगी जे हाँ हमनी आदिवासी चार जनगोष्ठी के आदमी लगी और हमनी के दी कुर्मीटा हमनी के जायत कर लगे, এইটা दिख लगी, तबे है हमनी ओके সার্টিফাইড করে দিতে পারিলা, না হলে নাই। আর এখন ধারা পড়তে দেখা এখন हमनी বঠল পিছে से এখন এনসিএল জনটা নিকলাই খোলা, এই एनसीएल जितना नौकरी चाकरी पढ़ा होना में उटा दरकार होला। आज जितना भी 2 नंबर करके सर्टिफिकेट निकला अपना मोर ठिन आवके लगी घूर के, कारण एनसीएल के रास्ते आवे लगी, एनसीएल टा लेक लगी ना नौकरी के रास्ते। कितना आदमी के हमने आज कैंसिल करा दी थी, एखन कैंसिल हो जाते, कारण हमनी जखन एनसीएल लेक ले आवे ना सब डीसी ऑफिस तो भेजाई दिला हमनी टिनटा, हमनी जखन चेक इन करीला जी आदमीटा प्रकृतते हमनी के आदमी लागे नहीं, हमनी ओकर घर जाइला, ओके देखिला जे ई आदमीटा नौकरी जे पा है इटा हमनी के आदिवासी बा चार जनगोष्ठी के आदमी नहीं लागे नहीं, ओकर घर जाके हमने देखिला और हुआ से एक रिपोर्ट बनाइला जे ई आदमीटा माने 2 नंबरी सर्टिफिकेट ले है हमनी के, और ई जेहेतु हमनी के जात के आदमी नहीं लागे, वो रिपोर्टटा दिया लगे लगे ओकर एनसीएल भी नहीं होइला, नहीं होइला। এই বস্তুগিলা অহেছে এখন বহুত রক্ষা হতে, রক্ষা হয়, কিন্তু हमनी के आदमी से वहाँ से এই বস্তুগিলা हमनी নজর করে লাগি। গতিকে কাস্ট সার্টিফিকেটটা বহুত ইম্পর্টেন্ট है, तो কি ছুয়া পুতাকে আসতে যেসব ছুয়া সবকে স্কুল ভেজা था उसके रास्ते मास भी মানে এটা দরকার है। কাল স্কলারশিপ আবি কোনো আবি গভর্নমেন্ট के আসনি, গভর্নমেন্ট के প্রত্যেকটা আসনি में এখন তোর কাস্ট সার্টিফিকেট দরকার হইলা, হইলা না? হ্যাঁ, তো এই বস্তুগিলা हमनी নিজের হাতিয়ার গিলা নিজে রেডি করে রাখে লাগে। আর অবশ্য মই তোহনিকে অনুরোধ জানালো যাতে আজ তো মিটিং রকম হলেই, কিন্তু हमनी परापक्ष में যদি गांव में हमनी डायरेक्ट प्रैक्टिकली ওটা মিটিং নাই হই, डायरेक्ट काम करे के लिए आदमी भेजाए के लिए चेष्टा একটা करत ही हमनी, যাতে হিয়া कोनो ঠিনটা জায়গা একটা लेके हमनी कास्ट सर्टिफिकेट के भी आदमी आবেন हिया, ওসব caste certificate issue করবেন। আরও जौन सब माटी के कोनो जाने का है ये सब भी रहবেন, माटी तोहनी के की अवस्था में है वो माटी के অবস্থিতিটা বিষয়ে तोहनी के জানাই দেবেন যে তোর মাটিটা কা হইয়া নাই জান, এই বস্তুটা জানাবেন। গতিকে অভ্যাসে এই বস্তুগুলো तोहनी ठीक करा। और आधार कार्ड के बात बोलले जे आधार कार्ड इतना भूल भूल हमनी के रहे, आधार कार्ड में एक नाम है तो पान कार्ड में एक है तो वोटर कार्ड में एक है तो बैंक पासबुक में एक है, हमनी के आदमी के नाम गिला सब भूल एकदम। ओहे से हमनी के काम करे के लिए बहुत दिकदारी होत। और आधार कार्ड हमनी के आदमी के बछर में एक आदमी के 10टा माने हेरी की बोले ना मोबाइल नंबर 10टा रकम सिमे निकले ना सब उसके मोबाइल नंबर के आइजो तक ले माने उसके वैल्यूटा नहीं बुझे जो ओकर एकटा मोबाइल नंबर कितना दिकदारी होला। দিগদারি হইলে। মই আজ নিজে ভুগত, মোর গাড়ি চালাক নাই পারতো। মোর নিজে একটা ওটিপি ও একটা যায় ভতিজাটার সামনে, ওকে পাঁচবার রকম মোবাইল নম্বরে বদলি করলে। এখন আর আধার কার্ড में নম্বর বদলি করে গেলে আজ এক महीना से মই কুত্তা এক महीना हो गए। डिब्रूगढ़ में नंबर बदली करे के लिए इंसुरिया होटल बोल को एक होटल है, वो होटल के ऊपर में तो उनके नंबर गिला बदली हो।